तो हेलो हाय नमस्कार जय जगन्नाथ सांग मैंने काली तो थिला बोईत बंदाण आपण मैंने जानी भलसे तो काली आम जाइलु आमिति कौन बीतेलु तापर गोटे वीडियो करछि तो आई होप आपण मन को भल लगे डेरी तो हो गलानी जानी तथापि अपलोड करुँची आपण मैंने सपोर्ट और भल पाइबा दे ताको लाइक और सब्सक्राइब आउ शेयर करिए। कार्तिक पूर्णिमा पूर्व दिन राति माने 7 तारिख राति रे आमे पूर्व कार्तिक पूर्णिमा दिन ग्रहण थिला ना तो राति रे ही आमे 11-12 बेले झोटी पकाउछु। एठी मु अछि सेठी मो भाउज देखंतु झोटी पकाउछु। ठीबे देखंतु सकाल 4टा हेछि और आमे माने बाहरिलु जीवा पई। ना आम जो झिरपाणी नदी अच्छी से आम पहुँची गलु। एबे आम नदी पाखक जाऊँ। देखुवे मो बापा जाइथिले से नदी रे गाधेबा पई जाइछन्ती आ मां वेट करछन्ती तंको आ आपण मन देखिवे देखि पारथुवे तो केते सुंदर हेची नदीटा माने सबु आड़े दीप लागिछि पूरा एते सुंदर लागुथिला। आपण माने भी देखिकी ही जानि पारथुवे सेई जगह रे केते सुंदर नजाराटा थिला। एबे आमे माने फेरुछु मंदिर 3 नंबर सेक्टर 3 मंदिर को जाउछु। आम जिते मंदिर पहुँचलु मंदिर ग्रहण पाई ऑलरेडी 5:20 5:20 30 भितर बंद ही जाता
आम पहुँचला बेले अलरेडी मंदिर बंद तो कौन करूँ बाहर ही दीप जलैलु आ मंदिर नमस्कार कर आसलु देखिपे मैंने सबू मंदिर द्वार बंद अच्छे। ये आम ए देखिपे गेट रु बाहर को बाहर कौन है भगवान को पाख तो दूर भी देखा कलु आ बाहर गोटे छोट जगन्नाथ मंदिरटा खोला था से दीप देकी नमस्कार कर बाहर घर पर बाहर ये देखो पूरा सकाळ हो गला ऑलमोस्ट 5:50 आ बाहर नजाराटा किसी एमती अच्छे। तो सांग मैंने वीडियोटी बहुत ही भल लगी मोर आशा कहीं वीडियोटी टोटाली आम ओडिया कल्चर ओडिया रीतिनीति उपर अच्छी लेट्रे अपलोड करुँची गोटे दिन पर से सॉरी कान धरिकी सॉरी मागुची बट आपण मानकर भल पाइबा और सपोर्ट दे मो चैनल टी को आग को इम्प्रूव करेबे। आज वीडियो ये कंप्लीट करुँची ये रखुची काली देखा गोटे नुआ वीडियो सहित। सो बाय गुड नाइट।